Presents by Rekha Films. Presents by Rekha Films. पटना से जब चललू गोरिया बेतिया में विश्राम भइल। पटना से जब चललू गोरिया बेतिया में विश्राम भइल। पता चलल जब सिकटा बजरिया बलथर भावरा में मारे भइल। पता चलल जब सिकटा बजरिया बलथर भावरा में मारे भइल। पटना में जौन घटना घटल पूरा बिहार पर चार भइल। पटना में जौन घटना घटल पूरा बिहार पर चार भइल। पता चलल बैसाखवा बजरिया झखरा गोपालपुर मारे भइल। पता चलल बैसाखवा बजरिया झखरा गोपालपुर मारे भइल। बेतिया उतरते तू लहंगा उठैलू छूटा तू सबके देखैलू हो। सिकटा बजरिया में चोली तोर फूलल सारा गोदाम लुटबैलू हो। अर्जानगर खरसावा में गोरिया अर्जानगर खरसावा में गोरिया लाठी फाठा मारे भइल। पता चलल जबी नारावा बजरिया मैना हटर में मारे भइल। पता चलल मार जादवा बजरिया गौरीपुर में मारे भइल। Rekha Digital Recording Studio, Betia. हाँ हाँ रंजीत राही के अपन बनैलू छोटू सजन के गयर हो। राजा महाजन के छेना तू खैल मोधा के संगे कैलू सयर हो। झुमका बेहरी में गोली चलवैलू झुमका बेहरी में गोली चलवैलू बलथरे फाइयार भइल। तोहरे बारे में गाके ये गोरी रंजीतवा स्टार भइल। तोहरे बारे में ये मोर सुगी बलथर भमरा में मार भइल। Rekha Digital Recording Studio, Betia.